Assalamu alaikum friends. In today's lecture, we will learn how to write an expository essay. In previous lecture, we talked about different types of essays, and one of those the types was expository essay. Expository assign a lecture में सीखना सी the expository essay लिखिए की, and we will also learn the structure of the essay, and there are some tips and examples to show you how you can write an expository essay. So let's start. What is the expository essay? Expository means intended to explain or describe something. Expository हुंदो है तो कि शेख explore करण, explain करण या describe करण. So expository essay provides a clear, focused explanation of a particular topic. कंहिं टॉपिक ते असां क्लियर हिकिड़ी पंहिंजी एक्सप्लेनेशन ॾींदाऊं ऐं असां हुन एसे खे जेको आहे एक्सपोजिटरी एसे चवंदाऊं. And it does not set out to prove a point, it just gave a balanced view of its subject matter. असां कंहिं पॉइंट खे प्रूव करण जी कोशिशि न कंदा आहियूं, असां जस्ट हुन में बैलेंस्ड व्यू हिकिड़ो पेश कंदा आहियूं सब्जेक्ट मैटर जो. हाउ टू नो वेदर द एसे इज़ एक्सपोजिटरी. अच्छा, असांखे अगरि टॉपिक मिले एग्ज़ाम में या पेपर वग़ैरह में त तव्हां हिन ते एसे लिखो त असांखे कीअं ख़बर पए थी इहो एसे जो कहिड़ो टाइप असांखे लिखिणो आहे. नैरेटिव लिखिणो आहे, डिस्क्रिप्टिव हुजे, एक्सपोजिटरी हुजे, आर्ग्यूमेंटिव हुजे, या इहा कीअं ख़बर पए त असांखे हिते एक्सपोजिटरी लिखिणो आहे. सो हियर इज़ द ट्रिक फॉर यू. सम की टर्म्स आर टू बी नोटेड इन द टॉपिक. कुझु की टर्म्स हुन में अहिड़ा हूंदा आहिनि जंहिंमां असांखे ख़बर पवंदी आहे त इहो एसे एक्सपोजिटरी आहे. फॉर एग्ज़ाम्पल, तव्हांखे वर्ड्स मिलियल हूंदा जीअं एक्सप्लेन, डिफाइन, डिस्क्राइब. उन में असांखे ख़बर पइजी वेंदी आहे त हिन में असांखे एक्सपोजिटरी एसे लिखिणो आहे. फॉर एग्ज़ाम्पल, explain how the invention of printing press changed European society in the 15th century. एक्सप्लेन जो कोई वर्ड आहे इहो असांखे शो थो करे जेका आहे असांखे सॼी हुनजी बैकग्राउंड हुन में जेका हिस्ट्री आहे उहा ॾियणी आहे, हुनखे एक्सप्लेन करिणो आहे त इहो एक्सपोजिटरी एसे आहे. डिफाइन थियरी ऑफ रिलेटिविटी एंड एक्सप्लोर हाउ इट इज़ यूज्ड. सो डिफाइन जेका आहे असां वर्ड शो करे थो त हिते बि इहो एक्सपोजिटरी एसे ई लिखिणो आहे असांखे. राइट. सो दैट remember the things that we have to remember while writing expository essay. Number one, त जेको तव्हां एक्सपोजिटरी एसे लिखो था इट शुड बी ऑब्जेक्टिव. तव्हां पंहिंजा पर्सनल ओपिनियंस न ॾींदव. जेकी बि शयूं तव्हां हुन में मैंशन कंदव उहे ऑब्जेक्टिव हुजणु घुरिजनि, सब्जेक्टिव न हुजनि. ऑब्जेक्टिव जो मतिलबु आहे त तव्हां पंहिंजा पर्सनल ओपिनियंस न ॾियो. So our essay should be objective. It isn't about your personal opinions or experiences, right? So असांखे इहा पॉइंट यादि करणी आहे त जॾहिं बि एसे असां लिखूं था, ख़ासि करे जॾहिं एक्सपोजिटरी एसे लिखूं था त पर्सनल जेके ओपिनियंस ऐं एक्सपीरियंसिस आहिनि उहे असांखे शेयर न आहिनि करणा. सब्जेक्टिव न आहे थियणो. वी हैव टू अवॉइड यूज़िंग सेकेंड और फर्स्ट पर्सनल प्रोनाउन. फर्स्ट पर्सन प्रोनाउन जेको जीअं आई आहे या मी आहे. सेकेंड पर्सन प्रोनाउन जी ॾिसो यू आहे. तव्हां ईअं तव्हां आई नथा चई सघो, ईअं नथा तव्हां चई सघो एसे में त आई थिंक दैट इट इज़ दिस और यू शुड डू दिस और यू थिंक इट इज़ दिस. सो आई एंड यू इहे अलाउ न आहिनि एक्सपोजिटरी एसे में. सो यू हैव टू बी केयरफुल अबाउट दिस, राइट? What is the structure of an expository essay? Or simply generally essay जी structure भी यही हूंदी आहे essay में. सो इहो इन ते डिपेंड करे थो त तव्हांजे एसे जी जेका स्ट्रक्चर आहे उहा कीअं हुजणु घुरिजे. जो तव्हांजो ॾिसबो त टॉपिक जो स्कोप छा आहे, टॉपिक छा डिमांड करे थो, उन हिसाब सां हुनजी स्ट्रक्चर हूंदी आहे. पर इहो ईज़ी रहंदो अगरि तव्हां एसे लिखण खां पहिरियां हुनजी आउटलाइन ठाहियो. फॉर एग्ज़ाम्पल, अगरि तव्हांखे कोई टॉपिक मिली थो वञे त उन टॉपिक खे पढ़ण खां पोइ तव्हां आउटलाइन ठाहियो था एसे जी, ऐं उन सां ईज़ी रहंदो त तव्हां पंहिंजे एसे खे स्ट्रक्चर कीअं था ॾियो, उनखे पैराग्राफ्स में कीअं डिवाइड था कयो. सो इट विल बी ईज़ी आफ्टर यू स्टार्ट मेकिंग एन आउटलाइन. पर कॉमन जेका स्ट्रक्चर हूंदी आहे एक्सपोजिटरी एसेस जी, इट कंसिस्ट ऑफ 5 पैराग्राफ्स. उहो 5 पैराग्राफ ते मुश्तमिल हूंदो आहे. पहिरियों पैराग्राफ हूंदो आहे इंट्रोडक्शन जो, इंट्रोडक्टरी पैराग्राफ चवंदा आहियूं असां हुनखे. 3 पैराग्राफ्स असांजा हूंदा आहिनि बॉडी पैराग्राफ्स. इहे 3 थी सघनि था, इहो डिपेंड थो करे टॉपिक ते 3 to 4 और 5 थी सघनि था. सो बहरहाल कॉमनली असां 3 पैराग्राफ्स जेके आहिनि बॉडी पैराग्राफ्स लिखंदा आहियूं. एंड द लास्ट पैराग्राफ इज़ द कंक्लूजन.
और कंक्लूडिंग पैराग्राफ। तो ये 3 पैराग्राफ्स हूंदा आहिनि जेकी पहिरियों हूंदो आहे इंट्रोडक्टरी, देन बडी एंड देन कंक्लूजन। इंट्रोडक्शन में असां 1 पैराग्राफ लिखंदासीं, बडी में 3 ऐं कंक्लूजन में भी 1 पैराग्राफ लिखंदासीं। सो now we are talking about how to write introductory paragraph. Introductory paragraph कीअं लिखिजे कंहिं सेंटेंस एसे में। सो रिमेंबर इंट्रोडक्शन जेको हूंदो आहे एसे में तमामु इम्पॉर्टेंट हूंदो आहे। तव्हांजो एसे कीअं हुजणु घुरिजे, कीअं हूंदो, उहो तव्हांजे इंट्रोडक्शन मां ख़बर पवंदी आहे। सो आवर इंट्रोडक्शन शुड बी द बेस्ट। दिस इंट्रोडक्टरी एसे जेको इंट्रोडक्टरी पैराग्राफ हूंदो आहे एसे में, उन में जेको पहिरियों सेंटेंस असां लिखंदा आहियूं उहो हूंदो आहे हुक सेंटेंस, राइट। ऐं उन हुक सेंटेंस में असां रीडर खे कन्विंस करे वेंदा आहियूं त हू जीअं एसे खे पढ़े, उहो इंट्रस्ट फील करे। हुक हूंदो आहे न, हुक वांगुरु हीअ हुक जी स्ट्रक्चर हूंदी आहे, त हुक वांगुरु असां हुनखे फसाईंदा आहियूं त हाणे इहो एसे अॻिते पढ़ंदो असांजो। त इंट्रस्टिंग ऐं जेको आहे शानदार हिकिड़े क़िस्म जो तव्हांजो हुक सेंटेंस हुजणु घुरिजे। And it serves to hook the reader's interest. Briefly introduce your topic and provide a thesis statement summarizing what you are going to say about it. Introductory paragraph में असां thesis statement भी लिखंदा आहियूं जंहिंमें असां उनखे समराइज़ करे ॿुधाईंदा आहियूं तव्हां छा था चवणु चाहियो। Okay, so this is example of introduction of the topic that we have already discussed. The topic हुयो त 15th century में printing जी inventions यूरोपियन हिस्ट्री ते छा फ़र्क़ु पियो। त हिन में जेको फर्स्ट सेंटेंस असां लिखियो आहे, दैट फर्स्ट सेंटेंस इज़ इंट्रोडक्टरी सेंटेंस और वी कॉल इट एज हुक सेंटेंस। इन मैनी वेज इन्वेंशन ऑफ प्रिंटिंग प्रेस मार्क द एंड ऑफ मिडल एजिस। ॾिसो इहो सेंटेंस जेको असां पहिरियों सेंटेंस लिखियो उहो हिकिड़े क़िस्म जो हुक सेंटेंस आहे। त असां इहा ॻाल्हि बि करे वियासीं त इन्वेंशन ऑफ प्रिंटिंग प्रेस आहे, ऐं असां इन में इहो बि चयो त जेको आहे इन मिडल एजिस जी जेका इरा आहे उनखे एंड करे छॾियो। त इहो सेंटेंस जेको हूंदो आहे न उहो जेको आहे हुक सेंटेंस हूंदो आहे, राइट। देन दिस सेकंड द लास्ट सेंटेंस ऑफ द इंट्रोडक्टरी पैराग्राफ, दिस इज़ कॉल्ड थीसिस स्टेटमेंट। थीसिस स्टेटमेंट में असां उन सॼी ॻाल्हि खे बयानु करे असां हिकिड़ी लिंक ॾींदा आहियूं त हाणे नेक्स्ट पैराग्राफ में असां हीअ चवण वारा आहियूं। फॉर एग्ज़ाम्पल इन यूरोप पेविंग वे फॉर रिफॉर्मेशन। त हाणे हिते असांखे ॻाल्हि हिकिड़ी क्लियर थी वेंदी, जेको इन खां बाद में पैराग्राफ हूंदो असां हुन में रिफॉर्मेशन जी ॻाल्हि कंदासीं। सो दैट इज़ द थीसिस स्टेटमेंट। सो द फर्स्ट सेंटेंस वाज इंट्रोडक्टरी सेंटेंस और हुक सेंटेंस, इन द लास्ट सेंटेंस इज कंक्लूडिंग और थीसिस स्टेटमेंट। बॉडी पैराग्राफ में छा हूंदो आहे, बॉडी पैराग्राफ में असां डेप्थ में वेंदा आहियूं। जेको इंट्रोडक्शन में असां ॻाल्हि करे आयासीं, हाणे उन ॻाल्हि खे ई अॻिते वधाईंदे असां हुन में बॉडी सेंटेंसिस लिखंदा आहियूं। बट देर आर इन बॉडी पैराग्राफ देर आर टॉपिक सेंटेंसिस, देन एक्सप्लेनेशन एंड सपोर्टिंग डिटेल्स एंड देन कंक्लूजन। उन्हनि पैराग्राफ्स में बि इहो ई हूंदो आहे। पहिरियों असां टॉपिक सेंटेंस ॾींदा आहियूं, उनखे पोइ सपोर्ट कंदा आहियूं या सपोर्टिंग डिटेल्स ॾींदा आहियूं, ऐं लास्ट में असां conclusion ॾींदा आहियूं। So this is all about body paragraph. And the last paragraph of your essay is concluding paragraph, जंहिंमें असां सॼी essay में जेको कुझु बि लिखी आहियूं उनखे असां conclude कंदा आहियूं या sum up कंदा आहियूं। फॉर एग्ज़ाम्पल अगरि असां कोई बि essay लिखूं था त उनजी जेका जनरल स्ट्रक्चर इहा हूंदी आहे त ही इंट्रोडक्शन असांजो हूंदो आहे, ऐं असां चवंदा आहियूं त essay is just like a बर्गर वांगुरु हूंदो आहे स्ट्रक्चर हुनजी। ऐं जेको लास्ट सेंटेंस हूंदो आहे उहो बि सेम ई हूंदो आहे, नंढो ऐं प्रिसाइज़। ऐं जेका ॻाल्हि असां इंट्रोडक्टरी पैराग्राफ में करे आयासीं उनखे ई जेको आहे उहो साॻी तरीक़े सां उनखे समराइज़ करे असांखे ॿुधाईंदो आहे। ऐं जेको कंक्लूडिंग पैराग्राफ जी जो कमु हूंदो आहे, इंट्रोडक्टरी पैराग्राफ असांखे इंट्रोड्यूस कराईंदो आहे टॉपिक सां। जेको मिडिल आहे, असुलु जेको मसालो असां भरींदा आहियूं उहो विच में हूंदो आहे, एंड दैट मिडिल इज़ बॉडी पैराग्राफ्स। विच जेको हूंदो आहे बर्गर जो उहो बॉडी पैराग्राफ हूंदा आहिनि। सो दिस इज़ इंट्रोडक्टरी पैराग्राफ एंड दिस इज़ बॉडी एंड द लास्ट वन इज़ कंक्लूजन और कंक्लूडिंग सेंटेंस। त इहा बेसिक स्ट्रक्चर आहे कंहिं बि एसे जी। दिस वॉज ऑल अबाउट एक्सपोजिटरी एसेज।
Thank you very much. See you in the next video.